तो का हाल बा भाई लोग, आज रैंडम एंड इमेजिंग इंटरेस्टिंग फैक्ट की बारिश होके वाला वीडियो को पूरा देखिए, आप लोगन के मजा तैबे करी। तो चलो वीडियो को स्टार्ट कर जाओ। फैक्ट नंबर 10, आप लोगन के जान के हैरानी होई कि अलसका में स्थित टाउन बैरो में 18 नवंबर के सूरज डूबेला और 23 जनवरी के उगेला। इस दौरान यहाँ पर 67 दिन तक अंधेरा रहेला। नंबर 9, चमगादड़ कभी चल नहीं सकेला, सिर्फ चिपक सकेला और उड़ सकेला, कैसे कि एकर पैर के हड्डियां बहुत ही पतली होखेला। नंबर 8, एक ऐसन गाँव भी है जहाँ पर कभी बारिश नहीं होखेला, कैसे कि गांव बादलों से भी ऊपर है। जब बारिश होखेला तो एकरा ऊपर नहीं बल्कि नीचे होखेला। ये गांव यमन के राजस्थानी सेना के पश्चिम यमनक में स्थित है। ये गांव बिल्कुल हैवान जैसन लागेला। नंबर 7, रोलेक्स कंपनी दुनिया में सबसे महंगी घड़ी में से एक है। ये एक NGO द्वारा चलावल गई रहे, जेकर 90% प्रॉफिट डोनेशन में जाला, कैसे कि कंपनी के मालिक हंस विल्स ड्रॉप एक अनाथ रहलन। ये मात्र 12 साल के रहलन, तभी इनकर पिता के देहांत हो गया। इनकर माता पहले ही गुजर चुकल रहलन। नंबर 6, अगर सूरज फट जाए तो हम लोगन के लगभग 8 मिनट 20 सेकंड तक पता ही नहीं चली, कैसे कि प्रकाश और गुरुत्वाकर्षण के हम लोगन तक पहुंचे में इतना समय लगेला कि एक बाद पृथ्वी अपन कक्षा छोड़ के बाहर निकल जाए। मानव जाति पृथ्वी के साथ ही भाप बनकर उड़ जाई हन। नंबर 5, अमेरिका में दुनिया का सबसे बड़ा विमान के कब्रिस्तान है। एरिया जोन के टक्सन रेगिस्तान में 2600 एकड़ में फैलल है। यहाँ हजारों की संख्या में कई पीढ़ी पुरानी विमानों के खेप मौजूद है। बोनायट के नाम से मशहूर इस जगह के विमान के कब्रिस्तान के रूप में जानल जाला। नंबर 4, का आप लोग जाना तारा के सांप के लिए काहे जहर बन जाला दूध। सपेरा नाग पंचमी से पहले कोबरा सांप के पकड़ के ओकर दांत तोड़ देवेला और जहर के थैली निकाल देवेला। एकरा से सांप के मुंह में घाव हो जाला। एकरा बाद सपेरा सांप के करीब 15 दिन तक भूखा रखेला। नाग पंचमी के दिन घूम घूम के एकरा के दूध पिलावेला। दरअसल सांप दूध नहीं पियला, वो तो मांसाहारी जीव है। भूखल सांप दूध के पानी समझ कर पियला। सांप जवन दूध के पानी समझ कर पियला, ओकरा से पहले से बनल घाव में मावत बन जाला और 15 दिन के अंदर ओकर मौत हो जाला। नंबर 3, का आप लोग जाना तारा कि शीशा में प्रतिबिंब कैसे बनला। मतलब दर्पण के सामने रखल कोई भी वस्तु प्रत्येक बिंदु से निकले वाली किरणें समतल दर्पण से टकरा के परिवर्तित हो जाला। ये परिवर्तित किरणें अपसारी होखेला, अर्थात आँख की कोनो भी बिंदु पर नहीं मिलेला। बाकी दर्पण की ओर बढ़ला पर कोनो भी चीज के प्रतिबिंब बन जाला। अंत ये परिवर्तित किरणें जब आँख में प्रवेश करेला तो दर्पण के एक दूसरी ओर स्थित बिंदु आवत दिखाई देवेला। उहे बिंदु पर हम लोगन के वस्तु के प्रतिबिंब बनत प्रतीत होखेला। नंबर 2, एक चींटी के चेहरा माइक्रोस्कोप में देखला पर कुछ इस तरह के दिखाई देवेला। नंबर 1, का आप लोग जाना तारा कि चींटियां कभी भी सुतल नहीं और जीव के पास फेफड़ा नहीं होखेला। तो बस भाई लोग, आज की वीडियो यहीं खत्म करता नहीं। आई होप कि तुम लोग के सारा फैक्ट क्लियरली समझ में आ गए। अगर मन में कोई डाउट हो तो कमेंट में जरूर बता दिया। अगर वीडियो को लाइक नहीं किया तो लाइक कर दो, चैनल को भी सब्सक्राइब कर दो। फिर से मिल जाएगा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।